बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिंधी लर्निंग ज़ोन जे प्लेटफॉर्म ते सभिनी खे भलेकार। डियर स्टूडेंट्स, कुछ वक्त अॻु हिकु सीरीज़ शुरू कईसीं त अगरि 9th मैट्रिक या फर्स्ट ईयर इंटर में केमिस्ट्री सब्जेक्ट में को बि प्रॉब्लम या को बि कन्फ्यूजन जेको न्यूमेरिकल MCQs आहे जेको सम्झ में नथो अचे या मुश्किलात पेश अचे थी, त उनजे लाइ डिस्क्रिप्शन में ॾिनल व्हाट्सएप नंबर ते पंहिंजो नालो ऐं सवाल लिखी मोकिलींदा त तव्हांजो सवाल एक्सप्लेनेशन सां गॾु वीडियो जी सूरत में ठाहे अपलोड कयो वेंदो। अॼु के शागिर्द जो सवाल पहुतो जेको शायदि फर्स्ट ईयर जी केमिस्ट्री में आहे ऐं हल करण जे लाइ असां वटि मौजूदु आहे कलंदर ऑफ केमिस्ट्री मशहूर शख्सियत प्रोफेसर सर सफ़दर कुरैशी साहब जन। जेकॾहिं तव्हांखे बि को सवाल या को बि प्रॉब्लम आहे त डिस्क्रिप्शन में ॾिनल व्हाट्सएप नंबर ते नाले सां गॾु पंहिंजो सवाल लिखी मोकिलींदा त हल करे उनखे वीडियो जी सूरत में अपलोड करण जी कोशिशि कंदासीं। At 25 degrees centigrade, 500 cm cube of hydrogen gas at 400 torr and 1 dm cube of nitrogen at 600 torr. ये ब गैसेस अलग अलग हैं जंहिंजो वॉल्यूम धार आहे, माना ॿई अलॻि अलॻि कंटेनर में आहिनि। हाइड्रोजन हेतिरो प्रेशर ऐं नाइट्रोजन जंहिंजो हेतिरो प्रेशर आहे। These two gases are introduced into an evacuated 2 dm cube flask. हाणे ख़ाली 2 dm cube जी फ्लास्क आहे जंहिंमें ॿई गैसेस मिक्स थो करे। What is the pressure of mixture? हाणे ॿ अलॻि अलॻि गैसेस कंसिडर कयूं, हाइड्रोजन ऐं नाइट्रोजन। हाइड्रोजन जो वॉल्यूम आहे 500 cm क्यूब ऐं प्रेशर 400 टॉर। वरी इन खां पोइ नाइट्रोजन जंहिंजो वॉल्यूम आहे 1 dm क्यूब, इन खां डबल, प्रेशर 600 टॉर। हाँ, हिन खे जेकर डीएम क्यूब में वठूं त इहो थी पवंदो 500 डिवाइडेड बाय 1000, छो त हिकु डीएम क्यूब में 1000 cm क्यूब आहिनि, इहो थी पवंदो 0.5 डीएम क्यूब। ॿई डीएम क्यूब में खणूं आसानी थींदी। द गैसेस आर इंट्रोड्यूस्ड इनटू एन इवेक्यूएटेड 2 dm क्यूब फ्लास्क। हाणे ही 2 dm क्यूब जी फ्लास्क आहे, ॿई हिन में अचनि। हाणे 1 dm क्यूब जॾहिं 2 dm क्यूब में अचे त वॉल्यूम डबल थिए ऐं हिन प्रॉब्लम में टेम्परेचर कांस्टेंट आहे, प्रेशर ऐं वॉल्यूम चेंज थियनि, इन ते बॉयल्स लॉ अप्लाई थींदो। 1 dm क्यूब जॾहिं 2 dm क्यूब अचे त वॉल्यूम डबल त प्रेशर हाफ, माना 600 मां 300 प्लस ही 0.5 dm क्यूब 500 cm क्यूब, छो त 1000 cm क्यूब हिकु डीएम क्यूब आहे त 500 cm क्यूब आहे 0.5 हाफ डीएम क्यूब। इहो हाफ वारो जेकर 2 dm क्यूब में अचे त इन जो वॉल्यूम 4 टाइम्स वधी वियो त प्रेशर 4 टाइम्स घटिजे, इनवर्सली प्रोपोर्शनल। 400 मां 100 टोटल प्रेशर घणो थी पवंदो 400 इज़ द आंसर। हिन जो जवाब थी पवंदो 400। इन खे जेकॾहिं बॉयल्स लॉ वारी इक्वेशन सां प्रूव कयूं तॾहिं बि थींदो। मिसाल हाणे हाइड्रोजन लाइ असां इक्वेशन इस्तेमालु कयूं, पहिरियां डेटा था ठाहियूं। इन जो प्रेशर 400 टॉर P1, V1 ॿिया बि डीएम क्यूब में, त ही बि डीएम क्यूब में था खणूं 0.5 डीएम क्यूब। V2 इहा गैस जॾहिं हिते अचे त 2 डीएम क्यूब। P2 था फाइंड कयूं। हाणे P1 V1 इज इक्वल टू P2 V2, बॉयल्स लॉ वारी इक्वेशन, त P2 विल बी इक्वल टू P1 V1 अपॉन V2। P1 400 टॉर, V1 0.5 डीएम क्यूब ऐं V2 2 डीएम क्यूब। इनके सिंप्लीफाई करे तो इहो तव्हांजो 100। 2 जो टेबल पढ़ो हिते त 200 इंटू 5 0.5 थियो 100 टॉर। दिस इज प्रेशर P2। साॻियो फार्मूला नाइट्रोजन गैस, P1 600 टॉर, V1 1 डीएम क्यूब, V2 2 डीएम क्यूब। V2 ॿिन्ही जो साॻियो थींदो छो त ॿई साॻे कंटेनर में आहे। 2 डीएम क्यूब P2 फाइंड कयूं, साॻी इक्वेशन अप्लाई कयूं जेकर हितां
P2 is equal to P1 V1 upon V2. The P1 600 torr, V1 1 dm cube, V2 2 dm cube. तो P2 600 divided by 2 is 300 torr. And hydrogen जो pressure है 100 torr, nitrogen जो 300. The total pressure of the mixture is pressure of hydrogen plus pressure of nitrogen. यो घणे बराबर थी पवंदो 100 plus 300, that is 400 torr. This is our answer. 400. इन सां रिलेटेड ही प्रैक्टिस प्रॉब्लम्स आहिनि जेके तव्हांखे ॾिसनि पिया, पंहिंजे हिसाब सां हल करण जी कोशिशि ज़रूरु कजो। जेकॾहिं नथो सम्झ में अचे या को बि कंफ्यूजन को प्रॉब्लम पेश अचे थो त डिस्क्रिप्शन में ॾिनल व्हाट्सएप नंबर ते पंहिंजो सुवाल या पंहिंजो जवाबु लिखी मोकिलींदा। जेकॾहिं दुरुस्त हूंदो त बहितर आहे, एप्रिशिएट कयो वेंदो। जेकॾहिं नथो सम्झ में अचे त उनजो जवाबु तव्हांखे एक्सप्लेनेशन सां गॾु ॿुधाईंदासीं। वॾी महिरबानी, अलाह हाफ़िज़, शाल धणीअ जे अमान में हुजो।